भइबा टरिया बाबूजी के बिना सुना भइबा टरिया बाबूजी के बिना सुना भइबा टरिया बाबूजी के बिना सुना भइबा टरिया हे ही तो होता है हे ही तो होता है आदमी एक खिलौना है आदमी एक खिलौना बाबूजी के बिना सुना भइबा टरिया बाबूजी के बिना सुना भइबा टरिया ये हमरा के 1000 रुपया के आशीर्वाद दिले बनी भैया हमरा श्री टिंकू तिवारी जी अपना बाबूजी के याद में हमनियों के गावे के मौका मिलल बा। टिंकू भैया के बार बार प्रणाम करो आशीर्वाद के प्रतीक्षा बा। और टिंकू भैया के ही इच्छा हुई मन में आज भी गोतिया पड़ोस गौआ जवार जुटल गोतिया पड़ोस बा बाबूजी के बिना मनवा कहे दो भी हो सबा बाबूजी के बिना मनवा काहे को भी होता बाबूजी के बिना मनवा काहे को भी होता भैया के आशीर्वाद मिलो। अजय पांडे जी एकरा के बड़ी सजौले रहल गोतिया गौआ जवार जुटल हो गौआ जवार जुटल गोतिया पड़ोस बा बाबूजी के बिना मनवा कहे दो भी हो सबा बाबूजी के बिना मनवा काहे को भी होता बाबूजी के बिना मनवा काहे को भी होता सपना हो गईले उता सपना हो गईले उता हमरा फिर से बड़े भैया हमरा श्री टिंकू तिवारी जी की ओर से हजारों हजार रुपया के सम्मान मिलल। बार बार भैया के प्रणाम आशीर्वाद के प्रतीक्षा बा। सपना हो गईले उता सौसे उमिरिया बाबूजी के बिना सुना भइबा टरिया बाबूजी के बिना सुना भइबा टरिया बाबूजी ये हमरा भोला भैया की ओर से बड़ी बड़ी आशीर्वाद हजारों हजार रुपया के देखाओ रेडी दीपक जी मथुरा से हमरा परसा श्री संजीव सिंह जी भूमिहार बानी भैया के हजारों हजार रुपए के आशीर्वाद मिलो। सपना हो गईले उता सपना हो गईले उता सौसे उमिरिया बाबूजी के बिना सुना लगला टरिया बाबूजी के बिना सुना लगला टरिया बाबूजी के बिना सुना भइबा टरिया केहू कुछ नहीं केहू कुछ नहीं चाहिए भाई केहू कुछ नहीं बाबूजी के बिना सुना भइबा टरिया बाबूजी के बिना सुना भइबा टरिया बुढ़िया माई आई बड़ी अपना लड़का के लिया जाए। तहनी के तो भाषा कह दे कि ने जतऊ ने तो ने बाकी गीत में हंसे के ना चाहिए बाकी कुछ आदमी हंसा दे हमरो मन में बा टिंकू भैया के भी मन में हुई कोई सन लिखल विधि के विधानवा काहे ना निकलल पहिले हमरे परानवा
हमारा फिर से तूफान सिंह भैया के आशीर्वाद मिलो। बहुत सुंदर बहुत सुंदर। श्री कृष्ण सिंह उर्फ मंटू सिंह जी हमारा बड़का भैया जे अमनौर के विधायक बानी वर्तमान में गोलू राजा के बड़ी सम्मान दिले। विधायक जी के बार बार प्रणाम करब हैं गौर से आशीर्वाद आइल बा। क्या बात है। कोई सोना लिखल विधि के विधानवा काहे ना निकलल पहिले हमरे परानवा। अरे टिंकू के दर्द होता गोलू के दर्द होता दिल के भीतरिया 4 व्हीलर पावर 4 व्हीलर पर कि गोलू के दर्द होता अरे दिल के भीतरिया बाबूजी के बिना सुना भैया बाबूजी के बिना सुना बाबूजी के बिना सुना लगला सोची सोची मरी से ले सोची सोची मरी से ले हमारो नजरिया बाबूजी के बिना सुना लगला नजरिया बाबूजी के बिना सुना लगला नजरिया बाबूजी के बिना सुना लगला बाबूजी के बिना सुना लगला। हालांकि यह महफिल में हां जी अच्छा बड़ी सुंदर गायिका पुनीता प्रिया जी और बड़ी सुंदर व्यवहारिक इंसान बनी भैया हमारा अमित तिवारी जी की ओर से आशीर्वाद आइल बा। हालांकि एगो बात हमनी के नियम बा छोटे बाबा कि हम महफिल में ज्यादातर निर्गुण गाई सामाजिक गीत गाई सही बात है। अब देखिए तो बड़ी सुंदर लागी। बाकी जे आयोजन करता बानी हां जी वहाँ के इच्छा भइल अजय हमनी के मलिकार बानी श्री चंदन यादव जी मिल गई वहाँ के